जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल जुगू सीजी व्लॉग मा। संगवारी हो, मैं तो घर आ चुकी हूँ, मतलब मैं बहुत दिन के जाना था, है ना, घर आ चुकी हूँ। तो अब मोर ये डेली व्लॉग फिर से चालू होवत हे। आप मन ला इतने इतने घूमे वाला, मेला मड़ई वाला बहुत वीडियो जो है आप मन देख डरे हो, है नहीं, गए हैं। तो अब ये डेली व्लॉग फिर से चालू होवत हे। तो ये डेली व्लॉग ला भी जो है देखो संगवारी हो पूरा, ठीक है। जैसे ओ मन ला मया दुलार दे हो, ओ बाकी वीडियो मन ला, वैसने यहू वीडियो ला जो है मया दुलार देहू, ऐसने अपन मया ला दिखाहू यहू वीडियो में, ठीक है। तो चलो हमन व्लॉग के शुरुआत करथन। वैसे अभी शाम हो चुके हे, मैं बता देना चाहत हूँ, शाम हो गए हे। और अभी मैं यहाँ पूरा मोर दिखत हे कचरा टाइप के पड़े हे, ओला, एला भी थोड़ा साफ कर देथों मैं। आह त कर ही नहीं रहे हूँ, बस थोड़ा थोड़ा बस कर रही हूँ, बाकी अच्छा से नहीं कर रही हूँ। तो मैं अभी एला कर लेथों। कुछ मेहमान आने वाले हैं, तब मैं सोचे हूँ कि चलो कर ही लेथों, तो कर लेथों, फिर मिलूँ आप मन ले, ठीक है। अब आगे आप मन ला कुछ सवाल के जवाब भी मिल सकथे ये वीडियो में, बने रहू, ठीक है। संगवारी हो, एकर दवाई पानी रखा रथे लइका के, तेकर सेती कतको जमा ले जस तस रथे, काबर कि आज जमा हो, कल बर फिर पिराना है, निकालना है, तो घेरी भेरी में वैसने हो जाथे, दोबारा नहीं जम पाए, कहाँ जाथे तो दोबारा ओला नहीं जमा सकन, वैसने होथे। तो वैसने के वैसने रह जाथे, जी कर ले उठा रहे, वो जगह नहीं रख के ओला आगू में जी कर पान ती कर रख देथा। सब घर के बात है ना, हमरे घर के नहीं। तब मैं उहरी मन ला जमाहूँ, सब मोर पूरा पूरा अस्त व्यस्त है, यानी कि पूरा नहीं है, बस वही मन बस एक कपट मन हा, मतलब कि ये मन हा, त मन ला मैं करूँ अभी, सोचत हूँ। चलो ठीक है, मैं कर लेता हूँ। मोर बेटी ओती बर नानचुन खेलत हे बे। खेलत हो, हाँ। वो खेलत तब तक मैं फटाफट अपन काम ला कर लेता हूँ। शाम भी हो गए, खाना वाना बनाए देर हो जी, कुछ देर बाद कर सकती। हाँ संगवारी हो, आप मन ला एक अउ बात बोलना रहिसे कि जब तक मैं मतलब साफ सफाई करत हूँ, तब तक आप मन जो है कुछ कुछ मोर वीडियो मन ला देख लेवा, काबर कि मतलब मैं आज से सुबह तो मैं शूट करे नहीं हूँ, तब मैं कल के शूट करके रखे हूँ, ओला मैं लगा देता हूँ ये वीडियो में। तो आगे आप मन वो वीडियो देखो, तब तक मैं अपन काम ला कर लेता हूँ, निपटा लेता हूँ, है ना। और ये व्लॉग ला मैं ज़्यादा लंबा नहीं बनाना चाहता हूँ, तेकर सेती ओला लगा देता हूँ। शाम हो चुके हैं तो मोर व्लॉग ज़्यादा नहीं शूट हो पाए, तो ठीक है, आप मन ओला देखो आगे, मैं तब तक कर लेता हूँ बूता ला। एला देखो, एकर बोरिंग ला देखो। ले भाई के भरा गे, जा, ले जा, भरा गे, जा, धर के जा, हाँ, ले धर। हाँ, बांकल कैसे भोंक रहे हैं, देख नो एक्टिंग ला। अउ धर के लेकर खाली वाला। वो हाथ पारी लगा, देखो ओकर दिमाग ला। एकर रखबा त हमन लेके जाबो पानी, बतात हन। ये देखो, मोर बेटी ला हो गे आज पूरा 5 महीना। ठीक है, नहीं, ठीक है, नहीं, नहीं। ये दिल दिखाओ, ये दिल सीधा। ये देखो, सीधा। राइट। बोलो, छुड़वा तो, बोलो, छुड़वा रही है। छुड़वा लो ना। देखो, इधर, इधर। इधर देखो, इधर, इधर, इधर। इधर मम्मा है, मम्मा। हाँ, और इधर ठीक है, इधर ठीक है। वाह, वाह। अतका स्कूटी चलाथस ते वो, वाह, साइकिल चलाथे अतका। या, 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 या। कैसे वो, दादा? ना बेटे, पैर को सीधा, पैर को सीधा कर, पैर को सीधा कर। आ! पैर को सीधा कर, समझ गए ना? पैर को सीधा कर, कर। अगर हिला कपड़ा तो पास। ये लड़की बार बार ये कर देती। अभी खेले कूद में। बेटी ल देखो कैसन खेलत हे, अकेल्ला अकेल्ला। देख दृश्य के मोला। चुप होके देख दृश्य मोला। 5 महीना के हो गए, कहत ना वो, सॉरी, 5 महीना नहीं, 5 महीना पूरा हो गए, छठवा चालू हो गए। ले न, गाना गात रहिस का? गाना गाना। ले सुना दे, सुना दे। हाँ, हाँ। ते अच्छा गाथस बेटी। ले सुना दे। ले सुना दे सब कोई ला। हाँ, गा दे, गा दे। नहीं गास? बाद में गाबे? कैमरा ल बंद करूँ ता? ले बंद करत है। तान गाबे है? है? ले गा दे। ले, ले, गाना बंद कर दे, कैमरा बंद कर दे। ले गा बेटी गा। अच्छा गाथस ते, हाँ। अब कर दे, अब, अब। अब। हाँ, कर दे, अब, अब कर दो। कैसे कर दिए? ले कर दे इसे। अब, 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 अब। उती जा, चल दे, उती जा। उती जा, उती जा, उती जा, उती जा। चला जाता है, मड्डा मत आ। ये मोड्डा मत आते हैं। ले, अब, अब कर दे। ले, हाथ, हाथ। आओ। ले बजा दो। अब, अब, अब। ये हाथ ला बजा। मुंह करथे बेटी ऐसे, अब, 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 अब। ले खुश कर। छोटा है तो धर। उंगली नहीं डाली बेटे, इसे बजा रहे। संगवारी हो, हो गया मोर थोड़ा साफ सफाई। अब मैं मुँह कान भी धो आ गया, एकदम गर्मी लग रही ना। आप मन ला वैसने के वैसे दिखी, लेकिन मैं जानहूँ करे तो मतलब फिर से ओकर जगह में ऐसे रख दे जमा के, अदर कचरा खाली तेला बर तेकर सेती जस का तस दिखत हे, ओकर भरे के भरे हे, खाली नहीं करे हो, पूरा निकाल, पेपर निकाले हो और साफ करके फिर से पेपर लगा के, नया पेपर लगा के फिर से ओकर यथास्थान में रख दे। ठीक, इसने साफ सफाई कर, ये नहीं कि निकाल के फेंक देना है, जब फेंके के रिहिस तेला फेंक दे। ठीक है, और वो भी 7 बज के संगवारी हो, और मैं चलो अब चलथन रसोई की ओर, खाना बनाबो। बड़ी आलू बनही, सोयाबीन के बड़ी। कल जाही फिर बाजार। ठीक है, तो संगवारी हो, हो गए मोर थोड़ा साफ सफाई। अब मैं मुँह कान भी धो आ गया, एकदम गर्मी लग रही ना। आप मन ला वैसने के वैसे दिखी, लेकिन मैं जानहूँ करे तो मतलब फिर से ओकर जगह में ऐसे रख दे जमा के, अदर कचरा खाली तेला बर तेकर सेती जस का तस दिखत हे, ओकर भरे के भरे हे, खाली नहीं करे हो, पूरा निकाल, पेपर निकाले हो और साफ करके फिर से पेपर लगा के, नया पेपर लगा के फिर से ओकर यथास्थान में रख दे। ठीक, इसने साफ सफाई कर, ये नहीं कि निकाल के फेंक देना है, जब फेंके के रिहिस तेला फेंक दे। ठीक है, और वो भी 7 बज के संगवारी हो, और मैं चलो अब चलथन रसोई की ओर, खाना बनाबो। बड़ी आलू बनही, सोयाबीन के बड़ी। कल जाही फिर बाजार। ठीक है, देखो डबकने वाला है मोर बरी साग ह, सोयाबीन आलू बरी। ये देखो मोर मेहंदी लग गे। पीछे पीछे छोटू से लगा है, एकदम छोटे से। सामने सामने अच्छा दिखत ना। पैर के देखो, देखो ना, हमर हाथ के। संगवारी हो, अभी सुबह हो गई। कल मैं वीडियो के एंडिंग नहीं कर रहे हूँ, रात में सो गया हूँ एकदम। काम भी रिहिस बहुत सारा, तो मैं वो सब ला निपटा के मैं सो गया। और रात में आप मन देखे हो वीडियो में कि मैं मेहंदी भी लगा हूँ, तो मोर मेहंदी के कलर भी आ गए हे। देखो, पीछे ज़्यादा कलर नहीं आया मोर हाथ के, ये दे, और सामने के डिजाइन ठीक दिखे, कैसे दिखे बताओ। और सुबह हो गए, त आप जम्मो झन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग, राधे राधे, राम राम, ठीक है, जय श्री राम। त ये बोलना चाहत रहेंव कि हाँ, मैं बोले रहेंव वीडियो में कि कुछ सवाल के आप मन जवाब मिल सकथे। तो आप मन, रानी यहाँ छट्ठी होए, रानी यहाँ छट्ठी होए, तेमे भाई गे हे, भाभी गे हे, हमर चाची मन गे हे, अउ बहुत झन मन हे, सब सगा सुंदर मन गे हे। तो ओला देख के आप मन ह मोला पूछत हव, मोर में कमेंट आथे बहुत झन कि आप मन रानी दीदी घर छट्ठी में काबर नहीं गे हो, अइसे कि। त नेवता मोला रहिस हे छट्ठी में जाए के, लेकिन मैं ह नहीं गे हूँ कुछ कारणवश। अब का कारण हे, एला आप मन अगर मोर चैनल में बने रहू ना, त जरूर जान जाहू। आज नहीं त कल जान जाहू, लेकिन जान जाहू। मोर चैनल में बने रहू त आप मन वीडियो देखहू, मोर व्लॉग, डेली व्लॉग देखत रहू त कि काबर नहीं गे हूँ, कुछ कारण से नहीं गे हन। काम रहिस हे, हमन ला कहीं और जाना रहिस हे, त कहते हमन वहाँ चल देन, वहाँ नहीं गे हन। ठीक है, अतके जान लो, काम रहिस हे हमन ला। त ठीक है, अब मैं मेहंदी भी काबर लगाऊँ, यहू आप मन ले मोर चैनल में बने रहू ना, तभी पता चलही। अउ मोर वीडियो ला अगर पहली बार देखत हव, त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहू, ताकि जान सको आप मन कि आगे का होने वाला है हमारे घर, जेकर कारण से मैं हा रानी घर छट्ठी में नहीं गे हूँ। अउ मोर हाथ में मेहंदी लगाऊँ मैं हा, अउ इतना खुश भी काबर होते हैं, ठीक है, पता चल जी, ठीक है। अउ हाँ, बस यही बोलना रहिस हे। तो चलो ठीक है, अब हमरा दो बिदा अउ मिलबो मोर सरप्राइज वाला व्लॉग में, यानी कि जी जो नेक्स्ट व्लॉग होही, वो आप मन के लिए सरप्राइज होही ना कि का होने वाला है, जेकर सेती मैं हा खुश हवं और तैयार हो, मतलब तैयार मेहंदी लगाए हो, काबर नहीं गए, सब पता चल जाए, ठीक है। तो चलो मिलबो अवइया वीडियो में। अउ ये वीडियो ला लाइक कर देहू, कमेंट कर देहू अउ शेयर कर देहू अपन स्टेटस में, कोनो कति कहूँ डहर, ठीक है। चलो, मया दुलार जो बनाए रखो संगवारी हो, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद, राधे राधे।